हमरा के छेछरा के लिस्ट में डालिए दिले तो भाई ठीक बा जब डालिए दिले बड़ा तो देखो गलती क के एगो पछता बिना कइले पछता दोनों में अंतर का होके के चाहिए ऐसे बढ़िया कहिए के पछता सही बात तो जब तू छेछरा कहिए दिल तो हम छेछरई काहे ना करी भाई आ असहु तू जब कहला हा कि रोशन भौजी गोदवा लगो दानवा फिर कहला कि भाई बहु बचन हो भाई बहु बचन अइले ह भैया बहु बचन ना भाई केहू के कहल जा सकेला लेकिन भैया के अब देखा बाबू के भैया ना कहा जाए हैं ना भाई बहु बचन है नॉन पर्सन के अदर केहू के भाई कहा सकेला भाई का भाई जी गलती ना नो बाकी भैया उम्र देख के कहल जाला तो तू अगर भैया मानत रह तो अपने आप के छोट स्वीकार करत रह आ फिर हमरा के रोशनवा कहत रह तो जब बड़ भाई के भैया कह देला प्रदुमन तो हमरा लागत कि उनको के ना छोड़त होबे तू तो लेकिन बड़ा बढ़िया तू हंसा तारो देखा नो साहिल ए साहिल बाप रे बाप इतना स्ट्रगल आज तक कोनो लाइफ में हम नहीं के देखले ई लइका हे खानी लेकरा भरल दाढ़ी मोछ रहल आज से 1.5 साल पहले ए लइका के माने चिन्हात ना माने हम तो देख के शौक हो बनी आईडी फेसबुक आईडी उ है इंस्टा आईडी उ है औ जोन बुढ़वा एकर बॉयफ्रेंड बा उ है एकर एगो बॉयल ह बुढ़वा जोन एक लइका रहे वो बेरा संभारत रहे मोछ दाढ़ी रहे तब लेकिन आज इतना सुंदर हो गइल ये कहूं दाढ़ी नहीं खे ये कहूं मोछ कौन क्रीम डॉक्टर एकरा के देलक बाकी ईमानदार बा बाउर लागत रहे न तब वही बुढ़वा पर रहे आज सुंदर लागे लागल तब वही बुढ़वा पर खुशी बा हम एह बात पर हम बहुत खुशी बनी कि जहां बारू तू एक जगह बारू अब 12 कहे में हमरो शर्म आवता है साहिल माफ करी हमरा काहे के रूप देख के तू साहिल नहीं खा लागत अब मने एकदम निमन लागत रहा लेकिन हाउ में तनी और 1.5 लाख रुपया खर्चा करी त और कुछ बढ़िया हो जाए चिन्हा के चलते ना जाए त हमरा से पैसा लिहा चला लिया चलतनी बाकी वो बुढ़वा के छोड़ी हम गीत संगीत के दुनिया में चले के बाद गाना बजाना लाई के बेरा अबगे भइल अबगे गीत संगीत के ओरिजिनल माहौल बनल आ जितना लोग जब आए संगीत प्रेमी लोग होई हां जी काहे कि दू ताल में जे घरे चल जाला उ लोग बस हरकत देखे खातिर आवेला हां ना चलिए हरकत देखे आवेला लोग की कितना कैसे का होता बोल चाल का होता तो ई लोग का होता ए बबुआ ज्यादा ना मत कह मत पचू पचू हम अपने समय देव रे तोरा के काहे ते अकेले झुरइबे तो बुझता उ लड़की ना हो लड़का हो उ भारी पड़ जाई तब रहना रे काहे लबर लबर कर पचू हम ना गई तोरे पर लगा रही हैं गई गावा गावा ना बेचारी गावा गावा कहती कठ में चूना लगा देखा बयास मुड़ी उठाता कंठ पर चूना पोतले बा एक बार में आवाज है जे जितना क्लियर कचरा बा नो एक बार में कचरा भेज तो आवाज एकदम बुझाई कि पीली चिचिया काए काए करबू हाउ जेठी मद जनता वो एक बार घोटला है सारा क्लियर कर दिए के बार बाउर बात हम ना बोली रोशन राज जे दिन बाउर बोल दे ओ दिन समझी कि नारदी से हमरा सन्यास ले लेवल उचित है आज ले भैया हम अपना जीवन में बाउर बोल रहे नहीं आ रिकॉर्ड नहीं खे कि कोनो यूट्यूब पर केहू दिखा देवे कि हम बाउर बोल लेबे